मोतियन की माला गूंथे, हृदय कमल के फूल खिलाए। मन मोतियन की माला गूंथे, हृदय कमल के फूल खिलाए, प्रेम रंग रंगोली सजाए, प्रेम रंग रंगोली सजाए, मुख चंद्रमाए। नमो हितम, नमो हितम, नमो हितम। सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम। सांसों की सरगम गाए सुस्वागतम। So hello and welcome guys, स्वागत करता हूँ अपने इस new blog video में। उम्मीद करता हूँ कि आप सब अच्छे होंगे, स्वस्थ और मस्त होंगे, अपने अपने जीवन में व्यस्त होंगे। सो मैं रविंद्र आप सभी को करता हूँ नमस्कार, जोहार। तो आज की इस वीडियो में मैं कुछ खास दिखाने वाला हूँ। सो आज हम जा रहे हैं भगवान बिरसा मुंडा का शहीद दिवस पालन करने के लिए जनार्दनपुर नुआगांव। सो वीडियो के अंत तक बने रहेगा बिना skip किए। सो चलो चलते हैं। और मेरा गाँव का ये मेरा पुरखा, मेरा दादी, ये मेरा बड़ा भैया। सो आज हम जा रहे हैं जनार्दनपुर नुआगांव भगवान बिरसा मुंडा का शहीद दिवस पालन करने के लिए। सो जय जोहार, जय जोहार। ये बिरसा मुंडा से काल एकदम सही, काल एकदम चित्र तालम एकदम ये मस्त asing banget kita में वापस ये masih सही भी mana aja काल एकदम bener banget Janardanpur onde सब मन के जुहार और सब मन के जय जीशु। और सबके मानबार चाहिए और सबके चलबार चाहिए और हमें मने जाऊछु। सबके मन के नमस्कार। तो फाइनली हम आज पहुंच चुके हैं जनार्दनपुर नवा गांव, जहां प्रोग्राम शुरू होने वाला है। तो आज यहाँ इतना बहुत दूर दूर से लोग आए हुए हैं और क्यों आए हैं, क्यों इतना भीड़ भाड़ है, तो यहाँ का जो मुखिया है हमारा बॉल है, यहाँ कुछ बोलेंगे दो चार शब्द। यहाँ प्रोग्राम शुरू होने वाला है। ସମସ୍ତଙ୍କୁ ଜୁହାର, ନମସ୍କାର, ଜୟ ବିର୍ସା। ତ ଆମେ ଜାଣିପାରୁଛୁ କି ଆଜ ଜୁନ 9 ତାରିଖ ଆମର ବିର୍ସା ମୁଣ୍ଡା ଶହୀଦ ଦିବସ। ତ ସେଟାକେ ମାନବାର ଲାଗି ଆମେ ଇ ଜନାର୍ଦ୍ଦନପୁର ୟୁନିୟନ ପଞ୍ଚମ ଅନୁସୂଚୀ କ୍ଷେତ୍ର ପାଳନ କରବା ଲାଗି ଯାଉଛୁ। ତ ଆମେ ଦେଖି ପାରୁଛୁ ଆମର ପଥର ଗାଡି ନେ, ପଥର ଗାଡି ଠାନେ ଆମର ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ ଚାଲିଛେ ଆଉ ଆମର ସାଂସ୍କୃତିକ ଦଲ, ଆଦିବାସୀ ଦଲ ଆମର ପଦ ଏଖେନ ଲାଗିଛନ୍। ଏଖେନ ଆମର ବିର୍ସା ଭଗବାନ ଆମର କେ ଏଖେନ welcome କରି କରି, ସ୍ୱାଗତ କରି କରି ଆମର ମଣ୍ଡପ ସିନେମା ଷ୍ଟେଜ ତକ ସିନେମା ଆଉ ସେନେ ଆମର ଆଜର ସାଂସ୍କୃତିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ହେବା। ଆପଣ ମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ, ସେକୁ ଦେଖିପାରିବେ। देखी पारो यहाँ पूरा कैसे बढ़िया धनाधन पूरा रे प्रोग्राम, माने भगवान बिरसा मुंडा शहीद दिवस पालन उपलक्षे आज पूरा बहुत जोरदार भीड़ भाड़ रही थी और कैसे बढ़िया प्रोग्राम चालू है। ଆଜିର ପ୍ରୋଗ୍ରାମ ହଉଛି ଆମର ଆଦିବାସୀ ଗ୍ରାମ ସଭାର। तो आज यहाँ हम लोग धनाधनपुर नुआ गांव में प्रोग्राम शुरू होने वाला है, सो दिखाने के प्रयास करते हैं वहाँ का नजारा। चलते रही सफाई सफाई के संस्कृत। भगवान बिरसा मुंडा का शहीद दिवस है, इसका नहीं हमारा एक जोरदार धमाका प्रोग्राम होए। एकर ਲਈ हमारे गांव सभा नहीं बहन के नहीं तो नाचते रहो, नाचते रहो। और आते रहे संख्या के साथ। तो हमारे गोतिया बनाए पहुंचने ने हमार भतिया मन से नवे तारीख लगी, हमार भतिया मन से नवे तारीख लगी और बेटी को अपने पास लिखी का चाहे हो अरे एक पर ओकर साथ में हमार अवल कुतिया मन भी मंच बटे आए के स्थान ग्रहण करवाए और उनकर पीछे हमार श्रद्धांजलि को होई। तो हमें देखे पर बिरसा मुंडा। आ। की सरगम गाए सुस्वागतम। मुस्कुराते हैं, गुनगुनाते कलियां भी मुस्कुराते हैं, बड़े भी जगत हो, बारंबार बधाई हो हजारों बार। हवा चली, खुशबू चली, हवा संग संग हवा चली, बगियों से खुशबू चली, हवा लेकर शांति मंद समीर लाई उमंग अपार, मंद समीर आई लेकर शांति मंद समीर लाई उमंग अपार। मन खुशी से उमड़ पड़ा, तन खुशी से नाच पड़ा, मन खुशी से उमड़ पड़ा, तन खुशी से नाच पड़ा। कलियां भी मुस्कुराते हैं, बड़े भी गुनगुनाते हैं, कलियां भी मुस्कुराते हैं, बड़े भी गुनगुनाते हैं। स्वागत हो, बारंबार बधाई हो हजारों बार, स्वागत हो, बारंबार बधाई हो हजारों बार। हार लिए आते हैं, सुंदर फूलों से चेहरे हैं, हार लिए आते हैं, सुंदर फूलों से चेहरे हैं। आज आपको प्यार हम देते हैं, दिल की खुशी आपको सुनाते हैं, आज आपको प्यार हम देते हैं, दिल की खुशी आपको सुनाते हैं। मन खुशी से उमड़ पड़ा, मन खुशी से नाच पड़ा, मन खुशी से उमड़ पड़ा, बड़े भी गुनगुनाते हैं, कली भी गुनगुनाते हैं। स्वागत हो, बारंबार बधाई हो हजारों बार, स्वागत हो, बारंबार बधाई हो हजारों बार। मन खुशी से उमड़ पड़ा, तन खुशी से नाच पड़ा, मन खुशी से उमड़ पड़ा, तन खुशी से नाच पड़ा, मन खुशी से उमड़ पड़ा, तन खुशी से नाच पड़ा। तो हम दुख संगे पछे उकर दुख में हमरे माने सुख में आई उकर बलिदान। तो इकर साथ में हमरे मन ए बहन मन, दीदी मन से भी नस्लाए हमार गोतिया मन के welcome कर रहे, तो ओकर लगिन हमरे मन जोरदार ताली मार दो। और इकर पछे पछे तो हमार स्वागत भाषण आज कर लगी हमार बिरसा मुंडा शहीद दिवस उपलक्षे आज ये जनार्दनपुर में एकला नहीं, पूरा भारत देश में कोना कोना में आज उकर शहीद दिवस के पालन करल जाते और इके बड़े आडंबर के साथ में झारखंड रांची के कांटा टोली पासे उकर कब्रस्तान में बड़े धूमधाम से मनाल जाएगा। बिरसा मुंडा के पारिवारिक जीवन। उकर बड़ा हर के नाव रहे जगला मुंडा। जगला मुंडा से एक एक ठो बेटा होलक लकाड़ी मुंडा। उकर तीन झन छुआ पुता मन होलाय। पहला बेटा के नाम रहे कानू मुंडा, दूसरा के नाम रहे सुगना मुंडा, उकर और एक ठो नाम रहे मासीदास और तीसरा के नाम रहे पासना मुंडा। बिरसा मुंडा के बाहर के नाम रहे सुगना मुंडा और उकर आयो हर के तोई मन के पांच झन छुआ पुता मन रहे। पहला के नाम रहे कोंटा मुंडा और दूसरा के नाम रहे दासकी मुंडा, तीसरा के नाम रहे चंपा मुंडा, चौथा के नाम रहे बिरसा मुंडा और पांचवा के नाम रहे कानू मुंडा। सुगना और उकर धर्म पत्नी कर्मी के पांच छुआ में से चौथा बेटा के नाम रहे बिरसा मुंडा। उकर जन्म स्थान चौथा स्थान है के बिरसा मुंडा बृहस्पति दिन जन्म लेक रहे से लगिन उकर नाम के बिरसा रखल गेलक। आइज उके पर पूरा भारत देश में भगवान कह के कहल जात है। आइज हमार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी बिरसा मुंडा के भगवान बिरसा मुंडा कहते और हमार जितना भी बड़े बड़े नेता मन हैं, सब मन आइज के श्रद्धांजलि देवत हैं। और विशेष करके रांची हमार जे विधानसभा है कहब या रांची सरकार जे है कहब, उकर जे असेंबली चलेल कहब, असेंबली हॉल में बहुत बड़का स्टेचू बनल जा है बिरसा मुंडा के। उके भगवान माने के इतिहास के अगर हमरे देखब तो अनोखा है कि जब लग और यह लगिन बिरसा मुंडा आवाज उठलक, उके कहेन उलगुलान करलक कि हमें जल, जंगल और जमीन के बचे के लगिन बिरसा मुंडा आवाज उठलक। से लगिन बिरसा मुंडा के आवाज के सब मन सुनलाइन और उकर साथ दिलाइन और हजारों आदमी मन उकर साथ में दिलाइन और जगरा सो भर लड़ाई से हर जल पाछे भी झारखंड के कोना कोना में लड़ाई चलते रहला। बिरसा मुंडा धनु तीर से लड़ाई करते रहला और ई लड़ाई जारी रहला और आदिवासी मन के कोना कोना से ठुराई ठुराई के कम से कम 7,000 आदमी मन के ठुराई के लड़ाई जारी करलक और ब्रिटिश सरकार संगे उमन धनु तीर में लड़लाई और इतिहास कहे कि 11 झन एकला आदि मन मोरलाई, लेकिन आदिवासी मन कहें 400 से ज्यादा आदि मन बिरसा मुंडा के लड़ाई में शहीद होलाए और बिरसा मुंडा के धरुआइक लगी 500 रुपया के इनाम ब्रिटिश सरकार घोषणा कर रहे। 500 रुपया उस समय, बिरसा मुंडा के समय और एखन के समय के तुलना करब, उस समय के 500, एखन 10 लाख रुपया, तो लगभग 10 लाख रुपया एखन के पैसा हुई। तो 500 रुपया आ बिरसा मुंडा के धरे लगिन वो पैसा घोषणा करलक और बिरसा मुंडा के खुद गांव के आदमी है, अपन जान पहचान पास से के आदमी है, उके धरवालक और पूरा गांव के पुलिस फोर्स ब्रिटिश के राय के उके घेर के रखलक और बिरसा मुंडा के कोना कोना खोजलाए, पूरा बंदूक धर के पूरा भर गलाए और बिरसा मुंडा एक तो पूरा छोटे सन झोपड़ी झोपड़ी में आराम से बैठ के ए, मुस्कुरात रहे। तो ब्रिटिश सरकार के फोर्स मन एके बेर गेलाय, लथिया लाए जोर से झोपड़ी के, झोपड़ी गिर गेलक तो बिरसा मुंडा आराम से बैठ के मुस्कुराए के हंसा थे और उ ब्रिटिश मन सब डरे थरथरात है बिरसा मुंडा के देख के। ई लगिन कि बिरसा मुंडा कुछ भी करे सकेला। ई लगिन कि उकर में ताकत रहे, बुद्धि रहे, ज्ञान रहे। ई लगिन कि वो ऐसे ताकत पाए रहे जे कि यह समय जून जुलाई महीना के समय बिरसा मुंडा के साथी मन तीन बेर एक बेर कहाँ जात रहे, अचानक बिजली गिरलक। बिजली ठनका जे कही, वो ठनका गिरलक और वो दुई जन साथी मन मन पटकाए के गिर गेलाइन और बिरसा मुंडा के ऊपर वो बिजली से जे ताकत अलग अपन शरीर में अलग और उकर शरीर जे काला रहे, वो रंग और लाल में परिवर्तन हो गेलक, लाल बदल गेलक और वही समय से उकर में इतना ताकत अलग जे कि ब्रिटिश सरकार के विरोध में वो लड़ाई करे पड़लक और लगभग 1900 मसीहा में फरवरी 3 तारीख के। 500 रुपया जे ऐलान करल जाए रहे, उकर हिसाब से बिरसा मुंडा के धरवाए दिलाए और उके रांची जेल में रखल गेलक। और रांची जेल में कहल जाए कि बिरसा मुंडा होइजा बीमार से मरलक, टाइफाइड और का बीमार से मरलक, लेकिन वैसे नहीं। ब्रिटिश सरकार बिरसा मुंडा के मारे के लगिन योजना बनाए रहे और उकर खाना से स्लो पॉइजन देवात रहे, माने विष देवात रहे। डेली तानी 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 विष देवात रहे, जेकर से वो विष के रोज खात रहे। और बिरसा मुंडा के सिर्फ एक एक रूम में रखल जात रहे और वहाँ और केहू हार नहीं रहत रहे और उके केकरो संगे गोइठ बात करे नहीं मिलात रहे और बिरसा मुंडा के दिन में एको बेर बाहर के लगिन मौका नहीं मिलात रहे। कहल जाए 1-2 दिन में 1 घंटा लगिन बाहरे के रौद या तो हवा खाए के लगिन उके निकलल जात रहे, उकर पाछे तुरंत ढुकल जात रहे। बड़े बड़े सिकड़ी से उकर डाड़ा, हाथ और गोड़ के बांधल जाए रहे। बड़े बड़े सिकड़ी, लोहा के सिकड़ी से बांधल जाए रहे। बीते साल आज के दिन में हमरे मान बिरसा मुंडा के कबर देखे जाए रही। बिरसा मुंडा के कबर के एखान भी पुलिस फोर्स मान दिन और रात ओगरात हैं। बिरसा ମୁଣ୍ଡାଙ୍କର କବର ଯୋଉଠି ଅଛି, ସେଠାରେ ପୋଲିସ ପ୍ରଶାସନ 24 ଘଣ୍ଟା କବରକୁ ଗାର୍ଡ କରୁଛି। माने बिरसा मुंडा का ऐसे आदमी रहे जो उकर कबर के भी एखान पुलिस फोर्स दिन और रात ओगरात हैं। बड़का गेट बनल जाए, गेट के ताला मारल जाते, चारों चागोर दी सीसी कैमरा लाई है। 3-4 साल के आगे के घटना, कोई आदमी आए के दंगा फसा कर रहा है और बिरसा मुंडा के स्टेचू जे बनल जाए भीतरे, तानी संग लेंगा हाथ के टूटाए दिलाए। राता रात झारखंड रात जग गेलक और पूरा आंदोलन खड़ा करलक। झारखंड सरकार बिहान होइक नहीं देलक और उ हाथ के दोबारा बनलक और चैरो चागोर दी सीसी कैमरा फिट करलक। बिरसा मुंडा के कौन जेल में रखल जाए रहे, वो जेल भी मैं बुला के लग रहो, ढेर सारे आदमी मन जाए रही। बिरसा मुंडा के कौन रूम में रखल जाए रहे, वो रूम भी हमरे मन देख के आली। वो रूम भी माने एक महला ऊपरे आहे और एखान भी माने ब्रिटिश प्रिया के बनल जेल एखान भी नया हले आहे। अनोखा बात, एखान हमरे 10 साल के भीतरे घर बनाती वो पुराना हो जाते, लेकिन वो जेल एखान भी चकाचक नया हले आहे। और हमरे सब मान एखान देखे जाए पर वो जेल के एक ठो विराट जबर पार्क बनल जाहे और एखान आदमी मन हजार लाखों आदमी रोज दिन जाता है और एक जन आदमी के ढुके के लागिन 70 से 80 रुपया टिकट कटक पड़ा थे एखान बिरसा मुंडा जेल के देखे के लागिन। तो बिरसा मुंडा के नाम में एखान हवाई अड्डा मन बनाते, कॉलेज बनाते, स्कूल बनाते। हमार राउरकेला में बिरसा मुंडा स्टेडियम बनाते। एक परेल बिरसा मुंडा 25 साल कल जी रहे, 25 साल जी रहे हैं। एक परेल वो और 25 साल जी रहता है तो महात्मा गांधी के ठाव के मरिया रहता है और 25 साल जी रहता है तो महात्मा गांधी के जगह में बिरसा मुंडा रहता है। बिरसा मुंडा के लड़ाई के फल हमरे मान के एक पाही, जेके कहल जाए सीएनटी एक्ट, छोटा नागपुर टेनेंसी एक्ट कह के कहल जाए, जे नियम में आदिवासी मन के जमीन के केहू हर जबरदस्ती लेजे के नहीं पारे, किने के नहीं पारे, बेचे के नहीं पारे, जमीन के आबरे के नहीं पारे। ये महान कानून बिरसा मुंडा के मारान के 8 साल पाछे हमरे के मिल है और ये के बिरसा मुंडा के बलिदान के फल। तो मैं बगानी कहन रौरे मन के आस्कत लगाते एतरे हैं कह के मैं बिरसा मुंडा के बारे इतने है बतान और हमारे ढेर हैं से मन भी कुछ काज कहवाएं, कहले तो इतना जबर किताब है, एक दिन लगी होलो नीचे रही। तो इतने कह के मैं विराम लगाता हूँ। तो मन के धन्यवाद और जय बिरसा। आज के तारीख में दानादानपुर में बिरसा मुंडा के शहीद दिवस में मनाया सो आयो आबा मान के मोरबार से जय जोहार। तो बिरसा मुंडा के इतिहास तो रौरे मान के जान ली। हाँ, जाने को जाना, लेकिन महसूस करे के लगिन बहुत देरी लगी। तो उसने है हमरे जानिल कि बिरसा मुंडा और भी ये भारत में है कतना नि कतना आसंग के लीडर मान, हाँ, जे अपने के बलिदान चढ़ालाए। हाँ, तो इकर बदौलत। हमरे के का मिललक? एखनो भी तो हमरे कम से कम दोसर मन के सरकार के अधीन में आई। हमरे कहिल कि नहीं, सीएनटी एक्ट बनलक तो आदिवासी मानकर और आदिवासी मान के जमीन नहीं जाए चाहिए, हमार हाथ से छोड़ा हो नहीं जाए। हमार फिफ्थ शेड्यूल बनलक, होले भी हमारा हाथ से कम जितना सरकार कर जितना प्लानिंग सब हमारा हाथ से छोड़ा जाते हैं। माने मतलब का है कि तो हमारे जे पुरखा मन जे लहू गोहा थे बहाल है, उकर मूल्य का है? तो विशेष बात यह है कि जब स्वाधीन होलाक, अंग्रेज मन यहाँ से भागना है, तो उकर आगे 1935 में अंग्रेज मन हमार भारत लागिन संविधान बनल है। उकर आगे कोनो हमार भारत में संविधान नहीं ठीक रहे, नहीं बनाए रहे। तो जब उमन सोचना कि इतना इतना आदमी जब मारल गेला, हाँ, इतना शहीद होला, होले ई मान के हमरे कहा दी के जब तुम देखना तो पचे कहा 1935 संविधान में 300 1950 संविधान के 395 आर्टिकल में लिखे, हाँ, कि भारत शासन संविधान 1935। लेकिन तो ई 1950 ई ना लागे। भारत शासन संविधान ई टेम्पररी है के 369 में लिखेल। ई जितना भी लिखेल, ई टेम्पररी। जब वो परमानेंट है के और ये 1950 संविधान टेम्पररी है के, हाँ, तो हमरे कौन ठान खोजे के आपकी परमानेंट हमारा अधिकार माना है? तो जब हुआ 1935 भारत शासन संविधान, आदिवासी मानकर मालिकाना हक है। जब देखना है कि नहीं 1935 संविधान, तो उस अखन जयपाल सिंह रहे, तो जयपाल से पूरा भारत में बुलक, सब बाटे बुलक, हाँ, लेकिन तो इसे शिक्षित नहीं पालक जे कि 1935 संविधान के चलाए पर। जब संविधान के चलाए नहीं पा रहे, तो पाछे नेहरू कहला कि नहीं, मैं जैसुनो करके चलाबो। तो जे लीडर मन रहे, नेहरू, महात्मा गांधी, सरदार भाई पटेल, अम्बेडकर, ये सब मन रहे, उमन कहला कि नहीं, कम से कम हमार संगे 10 बरस मिसाई कर चल। हाँ, तो वो मजबूरी में कम से कम जे स्वाधीन पाए रहे, हमार आदिवासी मानकर मालिकन हाथ पाए रहे, उ सब तो आहे, लेकिन उके गठबंधन करके एखान जे हमरे चला थी, उसने वोट दे के सरकार के बना ली हमरे और उ अनुसार चला थी गठबंधन करके। निहले हमरे एखान भी आदिवासी मानकर मालिकाना हक है। तो पूरा दुनिया में देखा, अमेरिका में, न्यूजीलैंड में, चाहे तो फ्रांस में, कोनो आर्टिकल संविधान का आर्टिकल कम से कम 90, 95, 100 इसने है। लेकिन भारत के संविधान का कर 395, इतना लंबा होला। तो दुनिया कर संविधान से सबसे बड़ा बड़का संविधान लंबा है भारत के संविधान, कारण कि यहाँ 1935 के संविधान मालिकाना अधिकार आदिवासी मन करे के, तो उके चला नहीं पा रहा कर कारण से जे 1400 इंग्रेज मान कर आवे कर आगे 1400 ईस्वी, 1500 ईस्वी, ई मन जे बाहरिया दिकु मन रहा है, हाँ, ब्राह्मणवादी मन रहा है, ऊ मन कर संगे गठबंधन करके खान वोट दे कर वो अनुसार है हमरे चला थी। तो देखा, दुनिया में ऐसन भी है जोन संविधान अपवाद और रूपांतरों के अधीन लेगल जाहे, एक्सपेंशन एंड मॉडिफिकेशन, तो ऊ देश में दोसर दोसर देश के आय के हुआ व्यापार मान कारण, किना बेचा के कार्य कारण, जमीन मान किनेन, साझा बुनेन, सब का कार कारण। तो एक्सपेंशन एंड मॉडिफिकेशन के तहत में अपवाद अपवाद एंड रूपांतरण, हाँ, ओडिया में कहें व्यतिक्रमण संशोधन, ई आरात में है हमरे एखन चला थी। तो जब हमरे ई इसन चला थी, तो इकरे में भी आहे। कि अपवाद व्यतिक्रमान संशोधन इके कैसन हमरे हटाब, जाते हमरे के हटाए देवाब, बोले मालिकाना अधिकार आदिवासी मान कर है आए संविधान में साफ साफ लिखल। तो इसने संविधान में साफ साफ लिखे, लेकिन तो उके हमरे संविधान में पढ़ाब कैसन हमरे के अपवाद अपन का अधीन उके हटाए का है, हाँ सरकार के अधीन के कैसन हटाए का है। तो हमरे वोट दे थी तो हुए सरकार कर जनरल लॉ के अनुसार संविधान लिखला है, ई अधिकार के अनुसार हमरे देश के चलब। ତ ଏଇଟା ଦେଖିଲୁ ଆଜିର ଶିଶୁ କାଲିର ନାଗରିକ। ଏଇ ଆଜିର ଶିଶୁ କାଲିର ନାଗରିକ ପାଇଁ ଜୋରଦାର ହେଇଯାଉ ତାଳି। ତ बाप चढ़े घोड़ा थोड़ा थोड़ा, बाप चढ़े घोड़ा थोड़ा थोड़ा, तो ये डांस था चरा घोड़ा। तो चरा घोड़ा के लिए भी और एक बार जोरदार ताली मारा जाए। बिरसा मुंडा के शहीद दिवस के अवसर में जितना भी आही सब मन के जोहार। आज 9 जून के 9 जून 1900 साल में 1900 में बिरसा मुंडा शहीद होला और 2000 होला और 2000 होला और 2025 मतलब 125 साल शहीद दिवस के अवसर में हमारे मन सब जुई थी। और कहा जाए कि शहीद मन के खून, शहीदों के रक्त कभी व्यर्थ नहीं जाए, उमन के लहू और मन के भी रास्ता देखा है। तो उमन के जे लड़ाई, उमन के जे संघर्ष, उ हमारे मन के हमेशा रास्ता दिखाए और वो अवसर में उकर अवसर में हमारे मन सब जुई थी, उकर लड़ाई के बारे से हमारे मन समझे प्रयास कर रही थी, उकर जीवनी के बारे से हमारे मन समझे का प्रयास कर रही थी। बिरसा मुंडा अपन एरिया में अपन जल जंगल जमीन के रूप में जो शोषण होते रहे, अत्याचार होते रहे और उनके साहेब नहीं पारलक और उनका खिलाफ में उनको तो लड़े के लगे तैयार होला और ये जब संघर्ष के अपने चालू करलक, उकर नतीजा ही के कि भारत स्वाधीन जन बेरा होलक से बेरा बिरसा मुंडा, जातल सिंह मुंडा इमन के उलगुलान के नतीजा है के कि हमें मन के पांचवी अनुसूची मिलला। उकर से पहले भारत स्वाधीन होने के पहले धनु तीर से और इस सारा चीज से लड़ाई होलक, लेकिन भारत स्वाधीन होने के बाद में संविधान के हमारे मन जरा देखा थी तो संविधान में कहा थे कि अपन हक और अधिकार के लगी केकरो ऊपरे कोनो अन्याय और अत्याचार नहीं होई, कोनो संविधान के लागू करे के समय में केकरो ऊपरे कोनो खून नहीं बाही, केकरो पे कोनो अत्याचार नहीं होई। आज हमरे बल के महसूस करे के है, समझे का है कि हमारे ऊपर का अन्याय और अत्याचार हुआ थे। प्रैक्टिकली दृष्टिकोण से अगर देखा और बिरसा मुंडा उलगुलान करलक और वो एक आवाज दिलक कि अब वो हतरे अब वो राइज के आवाज के दिलक, अब वो हतरे अब वो राइज के मतलब है कि आमो गारे आमोर शासन। उकर मतलब कि भैया अगर हमरे मन अपना गांव में बैठो तो हमार बात विचार चले चाहिए, हमें जो चीज के सर्वसम्मति निर्णय लेगा थी उके सोब मन माने चाहिए, हमरे मन सोब मन मूल्यवान ही की केहो बेकारी ना लगी। चाहे हो सकेल हमार गांव में एक जन बेसे देखे नहीं पारे, एक जन बेसले इठे नहीं पारा थे, चाहे दोनों कंडीशन में आई एक जन कोई पढ़ा लिखा है कि कोई अनपढ़ है कि, सब लेके आई, लेकिन सब मिल के है। हमरे कोई देश बेकार के आज से नहीं, सदियों से हक अधिकार के सब मन सर्वसम्मति निर्णय, लेकिन और सर्वसम्मति निर्णय के मुताबिक देश चीज के हमरे मन लिखते हुए, समाज के चलाते हुए, एक दूसरे सुंदर जीवन के हमरे मन आगे बढ़ाई। और वो समाज आज भी जिंदा है, जो समाज हमके पुरखा से हमार पुरखा मन दिखाए रहा है। समाज कभी नी मोरेल, वो हमेशा आगे बढ़ते रहे। समाज से हमरे मन जोन सीखिल से के हमरे मन और आगे बढ़ाई। आज बिरसा मुंडा के लड़ाई के बदौलत जोन हमरे मन के मिल है पांचवी अनुसूची, उकर भीतरे हमरे मन के और गहराई से जाएगा है, उकर अधिकार के हमरे मन के जाने का है। एखन हमरे मन देखा कि हमार सर्वसम्मति निर्णय जोन हमरे मन गांव में बैठकी करा थी, उकर कोनो रकम के रेस्पेक्ट उतना नहीं हुआ थे। प्रैक्टिकली दृष्टिकोण से देखा बोले, ठीक है, हमरे मन शादी ब्याह हिसाब से, अपन अपन परब तिहार हिसाब से, अपन अपन मरण जन हिसाब से, सब हिसाब से सक्षम है। लेकिन आज हमरे के जो जल, जंगल और जमीन के जो अधिकार, हमरे हमर गांव सीमा भीतरे जे भी जंगल है, जे भी पहाड़ है, जे भी जमीन है, जे भी जल संपत्ति है, उकर ऊपर हमर सर्वसम्मति निर्णय गोटो नी रहेला, उके केहो माने वाला नी होए। हमरे अगर सर्वसम्मति निर्णय करब कि जंगल मोर के यहाँ के गाछ नी कटा होए चाहिए, हमें सर्वसम्मति निर्णय लेगा बोले उनके जोर जबरदस्त के केहो भी नी काटे चाहिए। लेकिन आज गांव के सर्वसम्मति निर्णय के भी कहीं कहीं देखा जाए कि रेंजर और फॉरेस्टर मन भी नी माने। ये प्रैक्टिकल बात मन भी दिशा थे। जगह जगह में जंगल मन के एखन बाउंड्री माने तार के वायर से घिर देवल जाते। हमारा आदमी मन के दातुन पाते, खोखड़ी कुटू, ये सब लगिन भी बड़ा आने वाला दिन में सिग्नल होते कि दिक्कत आवे वाला आहे। हमरे मन एखन देखा बहुत सारा हमार आयोमान पातई, कुटू, खोखड़ी, जनता और कंदमूल और जंगल के जितना फल मूल, जाम, कुसुम से भी उमन के बाजार ले गए और वहां से 100, 200, 300 जे भी बाजार से लेके आवत है, छुआ पिला मन के पढ़ुआ के लगिन प्रयास कराता है। और ये रकम के पूरा पूरी हमें जंगल पर निर्भरशील है। लेकिन सिग्नल भविष्य में ही देवा थे कि भाई, कल के दिन में ये जो हमें विश्वास करते हुआ थी कि सर्वसम्मति निर्णय, इस सर्वसम्मति निर्णय हमार जिंदा रही कि नहीं रही। तो सेकर लगिन हमरे मन संविधान में जो अधिकार है, वो अधिकार के लेगा। वो अधिकार में टोटली कहा थे कि हमरे मन पांचवें अनुसूची के अगर लेगा बोले, पांचवें अनुसूची संविधान के धारा 244 के भागों, 244(1) के भागों को के दुई में कहा थे कि इस अनुसूची, माने यही अनुसूची, माने पंचम अनुसूची, पंचम अनुसूची के उपबंध, पंचवा अनुसूची के उपबंध के अधीन में रहा, पंचम अनुसूची के उपबंध के अधीन में रहा बोले किसी राज्य की कार्यपालिका शक्ति उसके अनुसूचित क्षेत्र पर है। कार्यपालिका शक्ति कहले हमर गांव में हमर मन सो मिल के जे बैठब और हमर मन सो मिल के जो फैसला करब, उके कहें कार्यपालिका शक्ति संविधानिक भाषा में और ओके इंग्लिश में कहें एग्जीक्यूटिव पावर। तो एग्जीक्यूटिव पावर भारत देश में आर्टिकल 53 के तहत राष्ट्रपति के राहे पूरे देश के चलाई और उनका अधीनस्थ अधिकारी के जरिए भी देश के चलाई। तो राष्ट्रपति भारत देश के सोकर से बाढ़ के और उनका अधीनस्थ अधिकारी कलेक्टर, बीडीओ, तहसीलदार और इवन सोमन ही का है। तो उमन भी हमारे सर्वसम्मति निर्णय के रेस्पेक्ट करे चाहिए, ई तालमेल होए चाहिए। तो ई बात गोटोंग आहे। और राज्यों में राज्यपाल के एग्जीक्यूटिव पावर है, कार्यपालिका शक्ति राज्य के चले और बीच बीच में रिपोर्ट दी राष्ट्रपति के कि हिया साचा पंचा माटे कैसे चला थे, गांव वाला मन सब ठीक ठाक है कि ना खाए। उके पांचवी सूची के बारे से राज्यपाल के जिम्मेदारी के। कि राष्ट्रपति के एक साल में एक बेर या तो जब भी राष्ट्रपति के जरूरत पड़ी तब वो गोटों वो जानकारी देवी। ये भी पांचवी अनुसूची के 2 और 3 में लिखला है। तो ई रकम के बात माना है। उन्हें लेके पांचवी अनुसूची में कहा थे कि इस अनुसूची के उपबंध के अधीन रहते हुए किसी राज्य की कार्यपालिका शक्ति उसके अनुसूचित क्षेत्र पर है। 244 244 1 भागों को 2 में है। तो हुआ हमार गांव संघ के कार्यपालिका शक्ति ग्रामों सीमा क्षेत्र भीतरे ओछी के कहा थे। मतलब हमें हमेशा बैठते रहा और हमारे कार्यपालिका शक्ति यानी कि सर्वसम्मति निर्णय के बार बार फैसला करते रहा और हमार अधीनस्थ हमार जो हायर अधिकारी है, उच्च अधिकारी राष्ट्रपति, राष्ट्रपति के भी जानकारी दो और राष्ट्रपति के अधीनस्थ अधिकारी कलेक्टर, बीडीओ, तहसीलदार सब बन के जानकारी दो। हमारे ऊपर अगर कोई अन्याय अत्याचार होते तो महसूस कर ली माने के सर्वसम्मति निर्णय करके बार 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 हमारे मन जानकारी दो और अपन अधिकार के हमरे मन लेगा और तब उमन भी जान पाए कि रियल में ईमान अपन मन हक और अधिकार के एखन लेगा था के। दूसरा चीज रहला कि आइज हमरे मन जब अपन हक और अधिकार के लगिन खड़ा हुआ थी तो हमार ऊपरे नहीं जानते हुए भी केस के हुआ जाते। अनेक समय में हक अधिकार के लगिन हमें कोनो जगह खड़ा हुआ, चाहे जंगल मामला लेके, चाहे कोनो भी अधिकार मामला लेके, तो हमारे ऊपरे केस कई दिया जाते। हम एक साल के बाद, 2 साल के बाद पाछे पता चली कि फलना दिन में तो वो ठहरा रही और तोर नाव से केस कर दिया जाए। फिर हमरे मन ई रकम के परेशानी में झेला थी प्रैक्टिकली। तो आर्टिकल 72 कहा थे कि हमरे गांव संघ के तहत कार्यपालिका शक्ति के तहत सर्वसम्मति निर्णय करा थी बोले राष्ट्रपति के अधीनस्थ अधिकारी और हमार बीच में जो टक्कर होएला, चाहे जंगल मामला में, चाहे जमी मामला में, चाहे जो भी मामला में, उकर अधीनस्थ अधिकारी और हमार गांव सभा के फैसला दोनों के विचार एके नहीं होए और वहाँ टक्कर होते बोले हमें के न्यायालय में हस्तक्षेप वर्जन है। तो आर्टिकल 312 और बहुत सारे आर्टिकल मानू के मेज कैसे कहा थे कि हमारे मन के न्यायालय जाए के जरूरत नहीं थे और हमारे मन के आर्टिकल 72 के तहत दंडादेश क्षमा है। हमारे जब हमारे मन हक और अधिकार के लगे खड़ा हुआ थी तो हमारे ऊपरे कोनो रकम के अन्याय अत्याचार नहीं होए चाहिए। तो ये सारा चीज मन के हमारे मन हमेशा पेन और पेपर से काम करा, कोई लड़ाई से कोई काम नहीं होए। एखन समय ना लगे, धानु और तीर के समय ना लगे। भारत स्वाधीन होने के पहले उस समय रहे धानु और तीर के लड़े लड़े के, लेकिन एखन समय के कागज और कलम के। कागज कलम जैसे एक कागज कलम ऐसे ऐसे एक हथियार ही के जैसे कि खोंडा के तलवार के धार के बराबर कागज कलम के। तो कागज कलम के हमरे मन के हमेशा व्यवहार करे का है। आइज हमर युवा वर्ग जेमन माने पढ़ाई करा थी, चाहे उमन बीए में करा थी, चाहे एमए करा थी, चाहे दोनों लेवल में भी आई, लेकिन उमन भी समझे का है कि हमरे मन के हमर गांव घर के बारे में सोचे का है। सिर्फ पढ़ लिख के अपन व्यक्तिगत लगिन बाहरे जाए के सिर्फ अपन जिंदगी के लगिन चाले के नहीं के, लेकिन हमर सोच कर लगिन सोचे का है। वो प्रेरणा दे है हमर के बिरसा मुंडा, क्योंकि बिरसा मुंडा सिर्फ अपन लगिन लड़ाई नहीं लड़त रहे बल्कि सोच लगिन। तो हमरे मन संविधान में जो ज्ञान है वो ज्ञान के हमरे मन खोजा जो के हमरे मन भारत स्वाधीन होलक और उलगुलान के रिजल्ट के संविधान हमके मिले। संविधान से हमरे मन के ना तो दाया ना तो बाया होए का है। संविधान मुताबिक हमरे मन के चाले आहे, तब हमरे मन के हमार हक अधिकार हमार मिले पारे। तो हमरे मन हमेशा पेन पेपर भी चला, दूसरा चीज मैदान में भी खड़ा हुआ और हमार हक और अधिकार के कोई भी अधिकारी मन के बताए का है कि मोर गांव सीमाई के मोर गांव संग गोटो ई फैसला कही रे, हमरे सो जैसे सोचिन और रावरे के विचार में सोच विचार का है। तो उमन कभी हमार संविधान के आर्टिकल के धारा मन के केहो भी काटे नहीं पार पाए के केहो ना काहे नहीं पार पाए। तो से लगिन ज्यादा ज्यादा और पढ़ाई करे का है और हमार छुआ पिला मन के भी मैं अनुरोध करूँ कि उमन बगरा बगरा पढ़ाई करवाएं। हो सके आईएएस बने के लगी भी सोच पाए, बड़ा कलेक्टर बने के लगी भी सोच पाए, चाहे। जे भी बड़ा अधिकारी बने सोचबाई, लेकिन गांव घर के हमेशा याद रखवाए और गांव घर के हक अधिकार के लगी उमन लड़ाई के लड़बाए। हमार केरल के एक जन आईएएस गोपीनाथ कन्नन बोल के रहे और वो गोटम भी आईएएस करत रहे, कलेक्टर करत रहे। उकर बाद में वो देखला कि गांव वाला मन अपन हक अधिकार के लगी हमेशा खड़ा होए, हमेशा खड़ा होए और ऊपरे पर से अधिकारी मन के प्रेशर रहे कि तोहरे के जंगल के घेरे के है, यहाँ माइनिंग करे के है और गांव वाला मन हमेशा खड़ा होए कि भाई, मोर हक अधिकारी ही के। तो वो कहला कि गांव वाला के भी फंडामेंटल राइट्स है, मौलिक अधिकार है। ये अधिकार मन के गांव वाला मन भी लड़े लड़े चाहिए। तो मैं केकर बटे होबो कहला और वो गोटों लास्ट में अपन आईएएस से रिजाइन मार दिलक। लेकिन जोन बेरा वो कलेक्टर से रिजाइन मारलक, ओकर फ्रेंड्स मन बहुत मन कहला, नहीं तो गलती कराती, अच्छा से सोच, दोबारा सोच। वो कहला, मैं सही सोचो एकदम कहला और वो गांव घर के लगी वो गोटों निकल पड़ला और गांव घर के हक अधिकार के लगी वो गोटों खड़ा है। तो ये रकम कलेक्टर मन भी हमारे साथ में हमारे सोच विचार के लगिन, अपन हक अधिकार के लगिन, उलगुलान या बिरसा मुंडा के सपना के लगिन उमन भी तैयार रहे। तो हमरे भी और तनी प्रयास करब और हमारे गांव घर के ले के चलब। हमरे और तन्निक हमार छुआ पीला से भविष्य ही गए, पढ़े लिखे में ध्यान दो और अपन हक अधिकार के लगिन हमरे मन आगे और लड़ाई करब और बिरसा मुंडा के पादों से पादों मिलाए के उनका जो पदो चिन्ह हुआ है, पदो चिन्ह के हमरे मन फॉलो करब। तो इसके लगिन इतने हैं। सोपन के जोहार। लगिन हमारे शेरा गोड़ा के राय मनावत है, तो शोभा ताली के साथ में मन के नौता करें, जोरदार ताली। डिस्ट्रिक्ट में ऐसा गोटक स्थिति में हमरे मन पहुंच जाही और हमरे मन शहीद दिवस जरूर मनाती। फिर भी बहुत सारा बात माना है जेके कि हमरे के ध्यान देवे के जरूरत है। रउरे मन जानत रहा जे इस हमरे बाबा धरती आबा बिरसा मुंडा के जयंती के उपलक्ष्य में हमरे जब बात कहा थी, अब्बा दिसुम के अब्बा राज के याद करा थी, उकर उलगुलान के याद करा थी, तो इस क्षेत्र, इस स्थिति में भी आयो मन अबा मन हिंदे हुंदे नहीं बैठब, जरूर हमें मंच बटे आवे लगिन कोशिश करब जे कि हमार दुरिया से आए और हकीकत में सही गोइट के हमके मन के बताए। ये नहीं सोचब कि हमरे मन की ठिनाई की कहानी नहीं सुनात है। हिने हुने नहीं बुलाब, आए के हमरे मन मंच बटे शांति श्रृंखला से बैठे लगिन कोशिश करब। धन्यवाद। तो ये अवसर पुलिस में नहीं बुलात है, नियम धैर्य लगवाए, हमें नहीं छोड़ाइया। तो इस क्षेत्र में विगत मैं जितना भी दिन से है आवत हो, इस क्षेत्र में दुइलो चैलो काम मन के कही रही, वो अनुभव से तो लागल कि रौरे मन बहुत सुदृढ़ रही, बाकी क्षेत्र से बेहतर रही, पांचवीं अनुसूची के बेहतर ढंग से समझाती बुझाती, उकर लगे बैठकी मन के करते आई। फिर भी कहीं ना कहीं पे हमरे के जाने के पड़ी कि हमार विकास जो है के कल के हमरे के विकास के परिभाषा के हमेशा दोहराए का है। हमरे ई नहीं कहा जे हमरे वहाँ पांचवीं अनुसूची संघ के बनाए दिली और हमार ठेना कोई असुविधा नहीं थी, हमार ठेना कि आने वाला समय में हमरे मन सक्षम है पूरी ढंग से। हमरे मन जोन भी पांचवीं अनुसूची संघ के बना ली, कार्यपालिका शक्ति के विस्तार करे 244 के 1 के 2 के तहत में और 3 के तहत हमारा निर्णय भी लगा थी, लेकिन फिर भी कुछ बुनियादी बात माना है जेके शायद हमरे मन समझे नहीं पा रहा थी। जैसे बात है कि जब हमने कहा थे कार्यपालिका शक्ति के विस्तार, ओके तो हमरे कर देली, आगे का हमरा गांव घर में का लिखे चला, का लिखे जी, का विचार करब, ओकर लगे भी हमरे मन के प्रयास करे के चाहिए नहीं। तो ओकर लगे भी हमरे के प्रबंधन मन के करे का है, आर्थिक रूप से सक्षम हुए का है। हमार गांव टोली से बहुत सारा छुआ मान, नौजवान मान बाहरे बाटे पलायन करात हैं। तो पलायन के भी रोके के लगे भी हमरा के प्रयास कहीं ना कहीं करे के जरूरत है। तो इसने हर क्षेत्र के लगे कल के लड़ाई एखन एखन इतना जोर शोर हो जात है सुंदरगढ़ डिस्ट्रिक्ट में। और मन सुनक पे रहबा, पिछले महीना, शायद अप्रैल महीना ही के, अप्रैल महीना रहे, 28 तारीख के बरकनी के कई के बड़े गांव है बंडोमुंडा में, जहां हमार आदिवासी मन आरएसपी के डहार के रेलवे ट्रैक के विरोध करत रहे, सकर करे वहाँ के ऊपरे में जेसीबी चढ़ गेला और एक जन मुर भी गेले, एक जन शहीद भी गेले और उकर संगे संगे पांच जन एखनो तक इंजोर्ड है और जे मन भी उकर लगन पैरवी करत रहे, उ मन एखन जेले में है। माने सरकार गोटे के हिसाब से एखन प्रशासन सीधा सीधा माने मारो पीटो और राज करो करे वाला नीति में चाहिए। तो इस स्थिति के समझते हुए बहुत सारा बात माना है, सबके एक बेर में कहा नहीं हुआ थे। फिर भी हम देख के कहीं ना कहीं हमार जोन ई क्षेत्र के जोन हमरे आही, हमरे करसकोल क्षेत्र के काल के और कटी मजबूत करती, काल के सभे दृष्टिकोण से हमरे के होए का है, नहीं कि खाली संवैधानिक के बात ना ले, हमरे के अपन भीतरे में भी अपन जे समाज के भी सुदृढ़ करे का है। अगर मैं मुड़ा हूँ तो मुझे उराव के हर बात के मुझे जाने के पड़ी। अगर मैं मुड़ा ही को तो मुड़ा के मुझे हर रीति रिवाज के बारे में जाने के पड़ी, अपन भाषा के उत्तर में जाने के पड़ी। कल के हमरे एखन कहीं ना कहीं पे हमार परिचय के लगन भी लड़ा थी। हमार ठेना एक भी समस्या नहीं थे, हजारों समस्या में हमरे गति करा थी और हजारों समस्या में यह प्रयास करा थी जे काल के हमरे में से निजात पड़ा। एज हमार बीच में अब्राहम आबा जरूर रहा है कई उमन के भी समय आवी, उकर बादे का हमरे के एके सोच के आगे बढ़ते के दिशा निर्देश के सोचे के है और आने वाला पीढ़ी के कौन हिसाब से हमरे मन अगुवाई दबाव, अगुवाई कराब, कौन हिसाब में उमन के डहार के बना के रखा, उकर बारे में भी कहीं ना कहीं हमरे के सचेतन होने के जरूरत है। और सेकंड लेकिन रौरे मन के क्षेत्र के सब पांचवें अनुसूचित संघ के जितना भी हमार अगुवाई मन है, सबके मैं यह अनुरोध करो ना कि तोहरे मन कुछ भी हो, चाहे मुद्दा रौरे ना दिशो क्या ना दिशो, लेकिन गांव बैठकी के सुनिश्चित करक जरूरी है। कल के यह गांव बैठकी ही है जेके जेकर में से कि रौरे मन हर तरह का बात विचार के कारक पारिल, गुठिया पारिल, उकर बारे में समाधान के डहर के निक्षेप पारिल और कहीं ना कहीं आने वाला समय। हमार लगे बहुत जटिल परिस्थिति लाने वाला जात है। का करके एखन रउरे मन जानत रहा, ई 2024 में है गोटे नोटिस आया रहे सरकार बाटे से। सब लेके बात के तो हमरे मन काउंटर करके नी भी पड़ेला, उकर बारे में चर्चा करके नी भी पड़ेला। एखन उमन गोटे और गोटे खतरनाक वाला नीति नियम के लाना है, जे एखन महिला मन के भी सब खेत बन जोन भी हमार प्रॉपर्टी जोन है नी, इकर में एखन मन जमी बंदोबस्त आइन एखन फिर से संशोधन हो गए। उकर तहत में जे भी बेचाल भी जा है, वह मन के भी अधिकार भेटे, जे बेटी है वह मन के भी अधिकार भेटे। तो गोटे के हिसाब में हमार जोन प्रथागत कानून जोन है आदिवासी समाज में जोन चीज है, वो आदिवासी समाज के प्रथागत कानून के भी उमन नहीं मानते हुए उमन उके अपन जोन उके का कहिला, माने हिंदू उत्तराधिकारी नियम आइन जोन कहिला, वो जनरल आइन के अनुसार में उमन माने माने उमन अपन ताम झाम कर के सब एमएलए एमपी मन के सिग्नेचर मन के ली लुआ के उमन नीति नियम बना के में ली हैं, जोन के आने वाला स्थिति में चल के हमरे के अपन अपन आपसी आपसी परिवार में हमरे के लड़ाई के उमन के योजना को आहे। तो ई लेखे परिस्थिति में हमरे के बहुत सारा बात माना है, जकर लगे कि हमरे के सब रूप से सक्षम होए के पड़ी। हमरे के पढ़े के भी पड़ी, हमरे के ओकर बारे में जानकारी लेके भी पड़ी, आर्थिक रूप से सक्षम होए के भी पड़ी। तो इसके ज्यादा मैं बात विचार के और लंबा करके नहीं खोजमू, इतने कह के मैं इसके लगे विराम देवा हूँ। आने वाला समय में एखान तो धान काटा शुरू हो जी, लेकिन धान काटा जैसे जैसे सीधे नवंबर दिसंबर तक ले तले मोर योजना भी करा था जे हमरे के अब सामूहिक आर्थिक विकास काल के हुआ, काल के हमरे मन ऑर्गेनाइज हुई के रहा कही के उकर लगे कुछ प्लान मन के कराल जाते, जेके कि हमरे मन उकर बाते काम मन के करब और उरे मन के सेकर में बहुत बहुत सहयोग दरकार पड़ी। सब मन के और एक बेर फुल जोहार, जय आदिवासी। एकर बदे बदे करण छोड़ के आयो मन संस्कृत नाच लगी रेडी होके रहा। करण छोड़ के आयो मन संस्कृत नाच लगी रेडी होके रहा। Thank you. मोबाइल कैमरा रेडी हो जाओ। जा रहा। फोटो फोटो काटी घड़ी बेस लागत है। फेन।